अस्सलामुअलैकुम दोस्तों, कीअं आहियो तव्हां? उम्मीद आहे त सभु ख़ैरियत सां हूंदा ऐं ख़ुशि हूंदा। दोस्तों, ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगीअ जे ईंदड़ नए एपिसोड में छा रईस कमाल ख़ान सुधरी वेंदो या उहो ई नांग रहंदो? छा ओठे खे रबन मारे छॾींदो? छा मीरा, रबन, सावण, पठाणी रईस कमाल ख़ान खे माफ़ करे छॾींदा? इते ई ॻाल्हि खे दरगुज़र करे छॾींदा, मतिलबु त इते ई ख़तमु करे छॾींदा? ईंदड़ क़िस्त में रईस गफ़ार ख़ान छा करण वारो आहे? छा ओठो पाण ते थियल ज़ुल्म जो हिसाब वठंदो? मतिलबु त रईस गफ़ार ख़ान खां फ़ैसिलो वठंदो? तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां तव्हां सभिनी दोस्तनि खां हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश आहे। जेकॾहिं तव्हां अञा ताईं असांजे वीडियो खे लाइक नाहे कयो त वीडियो खे लाइक करे छॾींदा ऐं चैनल ते नवां आहियो त अहिड़े क़िस्म जा वधीक वीडियोज़ ॾिसण लाइ असांजे चैनल MJ ऑफिशियल खे सब्सक्राइब करे बेल आइकन जे बटन खे ऑल ते सेट करे छॾींदा। दोस्तों, सब्सक्राइब करण सां तव्हांजो कुझु न वेंदो, पर असांजी काफ़ी हौसला अफ़ज़ाई थींदी। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक जे तरफ़। त रईस कमाल ख़ान सफ़ा सुधरी वियो आहे, मतिलबु त 5 वक़्त निमाज़ी बणिजी वियो आहे। हाणे जल्दबाज़ी में हू कॾहिं बि नांग कोन बणिजंदो। मीरा खां अलावा रबन, पठाणी, सावण सभु रईस कमाल ख़ान खे माफ़ करे छॾींदा, मतिलबु ॻाल्हि खे दरगुज़र करे छॾींदा, इते ई ख़तमु करे छॾींदा। ईंदड़ क़िस्त में रईस गफ़ार ख़ान रईस कमाल ख़ान खे निमाज़ पढ़ंदे ॾिसी ॾाढो ख़ुशि थिए थो। ॿिए पासे साॻियो ई शैतान ओठो माठ करे कॾहिं बि कोन वेंदो। रईस गफ़ार ख़ान खां पाण सां थियल नाइंसाफ़ियुनि जो फ़ैसिलो ज़रूरु वठंदो। दोस्तों, अॼु जे लाइ एतिरो। उमेद कयां थो त तव्हां सभिनी खे असांजो अॼु जो इहो नंढड़ो वीडियो पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त वीडियो खे लाइक करणु न विसारींदा ऐं पंहिंजे दोस्तनि सां लाज़मी शेयर कंदा। दोस्तों, तमामु जल्द मिलंदासीं हिकु नए वीडियो में। तेसिताईं माशाअल्लाह।